निभैलू त काहे कैलू प्यार हो। जब न निभैलू त काहे कैलू प्यार हो। ऐसने का प्रीत होला बोला न यार हो। ऐसने का प्रीत होला बोला न यार हो। जब न निभैलू त काहे कैलू प्यार हो। जब न निभैलू त काहे कैलू प्यार हो। मुल्तान बाबू मठिया बाजार, मुल्तान बाबू मठिया बाजार, बाबू मठिया बाजार। मोबाइल नंबर 72 560 81 852। रहलू हई मथवा के बिंदिया बिना बतिया वाले ना आवत रहे निंदिया। कहत रहलू हई मथवा के बिंदिया बिना बतिया वाले ना आवत रहे निंदिया। कैसे चैन पावेलू तू हमके विसार हो। कैसे चैन पावेलू तू हमके विसार हो। जब न निभैलू त काहे कैलू प्यार हो। जब न निभैलू त काहे कैलू प्यार हो। बदुआए जान खुश रहा हरदम। कसहुआ बुगाम में भी जीले हब हम। इहे बदुआए जान रह खुश हरदम। कसहुआ बुगाम में भी जीले हब हम। कावेरी नदान जीत के प्रीति गईले हार हो। कावेरी नदान जीत के प्रीति गईले हार हो। जब न निभैलू त काहे कैलू प्यार हो। जब न निभैलू त। आप सुन रहे हैं आशीष बाबू का म्यूजिक।